कि इतना सवाल बा, इतना बात हमनी के आदिवासी के ऊपर की लइरकम होते। हमनी के आसाम में तो आज देखे गए कितना जाइत आए और मन सब कोई के जोहार, सब कोई के स्वागतम कराती आज के वीडियो में। तो आज के वीडियो में हमनी मन रावरे मान किसुमान सवाल लेके आई, जैसन के ऊपरे में देखला रावरे मन आदिवासी मन के प्रॉब्लम काल नहीं। तो यही रकम हमने और सवाल काटा माना है सहटू के रावरे मन के बीच में लेके आई। तो बने रहा हमनी के वीडियो में शुरू से अंत तक जरूर देख लेबा, और चैनल में पहली बार रहा तो चैनल के सब्सक्राइब करके सामने में जो notification bell icon रहल उको जन दबाई देबा, ताकि जखने हमनी मन वीडियो अपलोड करबई उकर नोटिफिकेशन रावरे मन सबसे पहले पावा। और जे मन कर के रखा से मन के हमनी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद जनाती। तो आवा चला देरी नहीं करबई, जल्दी से आज के वीडियो ठोके हमनी मन स्टार्ट करबई। तो रावरे मन देखा एखान थोड़ा दिन से हमनी मन के की होते बहुत ही सवाल पैदा होते आदिवासी जाइत के ऊपर, ठीक है। बहुत ही सवाल थोड़ा दिन के आगे एक ठो सवाल निकल ला के का हमनी के आदिवासी मन प्रकृत होते आसाम के ना लगाई, वो सब बाहरे के रह गई और वो सब एक समय मते आए रहा समय के मते वो सब घूर जाए लगी, लेकिन नी गलाई। इरका एक माने मंतव्य वक्तव्य ने इरका एक सवाल हमनी मन सुने के लाइन पाए रही, ठीक है। सेकार अलप दिन के पाचे उठू समय से खत्म नहीं हो है, सेकार पीछे और माने सवाल एक निकला कि आदिवासी मन प्रकृतते आदिवासी नहय, वो सब चाह जनजाति है, ठीक है। दुई नंबर वाला सेकार पीछे की होला के हमनी के देखबई आसाम के 21टा चाह बागान के सरकारी की करला के बिक्री कर दिलाक, ठीक है। 21टा चाह बागान के सरकारी की करला के बिक्री कर दिलाक। सेकार पीछे का होला के हमने वीडियो बना ही जे 200 से अधिक आदिवासी परिवार के ऊपर माने की होला के इवेक्शन करे के नोटिस जारी के रहे सरकारे। तो ये रकम माने एकदम एक से एक सवाल या तो समस्या काला इरकम आवात है। तो रावरे मन के हमनी मन कहे के चाहते रावरे मन इकार विषय में कितना दूर चिंता चर्चा कराला नहीं कराला, हमनी मन तो देख देख के केतियाबा माने बहुत ही चिंता में पड़ गल, जैसन कि इतना सवाल बा इतना बात हमनी के आदिवासी के ऊपर की लइरकम होते। हमनी के आसाम में तो आज देखे गए कितना जाइत है, कितना जाइत आसाम में आज एके संगे हैं, लेकिन वो सब के ऊपर सवाल काले नहीं होते कि कारण से माने सब के ऊपर सवाल नहीं होते और हमरे के आदिवासी के ऊपर 1 लाख की लइरकम होते। तो सह सब सवाल हमने रावरे मन के बीच में लेके आई। तो रावरे मन ई विषय में चिंता चर्चा करे लगे कि हमरे के आदिवासी के ऊपर 1 लाख इरकम जे होते का लई होते, इकार में राजनीतिक कोनो षड्यंत्र है कि केकरो से चुगली चगला है कि केकरो से कोनो विशेष एकदम माने खास दुश्मनी है कि। तो से सब विषय मान के माने एकदम इस सब के एक बार चिंता करे लगे। विशेष करके हमनी के जे सब आदिवासी समाज में जे सब जाना बुझा आदमी मन है, जे सब दल संगठन के नेता चलावता मन है, और जे सब निकी माने पढ़ा लिखा जे सब है से मन ई विषय लेके एक बार माने चिंता करे लगे। और चिंता करके आज के दिन में देखे गले सोशल मीडिया तो सबकर हाथ में है और वो सब में एक एक धाम सब बात विचार मन के करे लगे। तो की होला के एखन देखा पूरा आसाम में हमरे के लिए कितना विरोध आचरण चलाते है, ये सब के सेंट्रल तक हमरे मन पहुँचे के लिए एक एकटा कदम उठे के लगे। सेखाने सेंट्रल तक ले हमरे के समय मन के हमनी मन पहुँचे के पारबई। तो रावरे मन के यह कईटा सवाल रावरे मन के करली और बताली, जैसन कि रावरे मन ई वीडियो में कमेंट करबा होले हमनी मन और वीडियो बनाए के लिए और बताए के लिए हमनी सुविधा पबई। तो से कारण से रावरे मन के हमनी मन बताती देखा एक से एक समय से हमरे मन वीडियो तो बनाई दी थी, ठीक है, लेकिन समय से हमरे के नहीं छोड़ाते। देखा एक कर पीछे एक समय से हमनी सम्मुखीन होती। और वह जो बताली आसाम में इतना विभिन्न प्रकार के जनगोष्ठी है, विभिन्न जात है, लेकिन दूसरा सबके ऊपर ऐसा सवाल इरकम बात मन नहीं होते। तो की लई नहीं होते और हमरे में की लई होते सेटाके माने एकदम इठू के एक बहुत जोर से चिंता करे के एक विषय लगे। तो यह कईटा सवाल रौरे मन के बीच में रख ली। तो वीडियो कैसन लगला के जानकारी मन कैसन लगलक, यदि अच्छा लगलक लाइक कमेंट और शेयर कर देबा। तो चला आज के वीडियोटा के हमने इतने में समाप्त करबो। अंत में सबको एक और बार जोहार और जय आदिवासी।